जय सरना। जय सरना। जय धर्म ककड़ो। जय धर्म ककड़ो। तो कुँड़ुख़ भइयोर, आदिवासी भइयोर, इन्ना बआ बेद्दोन कि इन्ना ककड़ो गही रूप नू बरआ बरआ के नम्है आलारिन जगबआ लगी रई। तो इन्ना ईर हूँ विश्वास मल नना लगियर, लेकिन चाला आयो जबरदस्ती जो पूनम धर्म बहिन रई उल्ला माख़ा चाला आयो गही सेवा ननी, प्रार्थना ननी, बिनती ननी, अदी गही माध्यम से एकासे एकासे आवाज चिअर की इदिन सेवा नना गे बआ लगी रई। अदिन एन अदी गही जुबान ती मेनतोन। तो एन इन्ना बआ चाहोन कि सचमुच नम्है धर्म महान धर्म रई। इन्ना चाला आयो झंडा गही रूप नू, डंडा गही रूप नू, और बहुत सारे शक्ति रूप नू, आस रूप नू बरआ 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 नमा जगबआ लगी रई। इन्ना धर्म ककड़ो गही रूप नू बरचा, तो बहुत आलर बअनर कि मतलब ककड़ो गही बारे नू शिकायत गुट्ठी नन्नर, बहुत सारे आलोचना गुट्ठी नन्नर कि मतलब ईद एकासे एन्ने मना लगी रई, ईद गा बरसात गुल्लर से ककड़ो बरई बअर की इस तरह से कछनखरनर। लेकिन एन एरदन की और एन सोचदन और बअदन कि इन्ना आलर हुरमी गुसन पूजा पाठ प्रार्थना नना गे कानर, बिनती नना गे कानर, असन का धर्मेस उक्की रअस या चाला आयो उक्की रई या भगवान उक्की रई का मल उक्की रई, लेकिन फिर भी असन एन्देरगे कानर, बहुत गेच्छा गेच्छा कानर और अपन धर्म और कर्म और विश्वास ननर की आर कानर से ले आद अपने आप ख़क्खरी काली। लेकिन इन्ना नम्है चाला आयो पद्दा पद्दा नू, एड़पा एड़पा नू बरआ बरआर की पछरी नू, जमीन नू एथरा लगी रई। इन्ना ककड़ो गही रूप नू जो चचकोपी पद्दा और मांडर राँची नू रई, आ मइय्याँ जो रई पूनम मइय्याँ ईदिम इन्ना उल्ला माख़ा सेवा नना लगी रई। से ले ईद राँची तरा किरकी रहचा, तो आ तंग्है कत्थन पूरा का पूरा इन्ना समाज मझी नू बीजो और तेंगो कि मइय्याँ नीन तेंगय कि निंगा गे जो ककड़ो बरचा और ककड़ो बरचका के बाद नू एकसन ती शुरुआत मंजा, एन्देर मंजा, बढ़िया से नीन याद ननर की नीन समाज ताला नू संदेश चिअय। एंग्है नामे हिको पूनम उराँव, एंग्है पद्दा हिको चचकेप्पो, डुरु चचकेप्पो पद्दा हिको। और एंग्है गे चाला आयो इन्ना एन होरमारिन जय धर्म बअय पहले। और एन बाचन चाला आयोन राँची तरा एन किरकी रहचन, तले चाला आयो बाचा एंग्है एड़पा नू, चाला आयो बाचा एड़पा नू एंग्है गे जियन बाचा और कायन बाचा। एंगा गे दिस्तार चिच्चा इन्ना पहले बार एन मा ईरकी रहचन ककड़ो लगता गही सच रूप नू एन्दरा रई आयो एंगा गे। और इन्ना एंग्है एड़पा जितिया गही एंग्है बसी रहचा, अगर जतरा हिको इन्ना जतरा गही रहचा, और एंग्है एड़पा नू एकासे बरचा एन्देर रूप नू अदिन आयो बाचा, बेटी एन सिरा सितन्ती और ककड़ो लतन्ती एन उरखर की बरचके रएन और एम्है एड़पा नू एम्है धरम गही उल्ला मनते रअदम, इकलो हूँ मा अमदम और निंगन सेवा नन्ते रअदम आयो। और सचमुच गही निंगन बेटी एन बाचकन की एड़पा नूम एका एड़पा हिको पूनम गही बाचा, चाला सवाल चिच्चा और आयो दिम बाचा कि निंग्है एड़पा कालगेन बेटी और एकासे ईद अख़ी के बल्ली बअर की एंग्है एड़पा नू बरचा, एम मंडी ओना उक्का रहचकम होरमाम परिवार तले बरचा तले एकदम बरचा और इच्चा और एम्है मझी बरचा तले एंगा लग्गिया कि खुशी लग्गा लगी एन इन्द्रिम हिको, आयो हिको, अगर इन्द्रिम हिको, ककड़ो हिको, अगर नाल ती भी बरचकी, इन्द्रिम भी बरचकी रई, तो चाला सच हिको, तो सवाल चिओ, और चाला मल्लो, तो निंगन सवाल मा चिओ, बअर की एन एंग्है भाईसिन बाचन कि ई ककड़ो के डाल रे का हिको, बअर की बाचन, ख़ने आस डालचस। बाल्टी नू डालचस, उसका बाद नू एन मंडी धरचकी रहचन, अन्नु हूँ मा छुचन, मा छुचन, तो आद मला ख़ेक्खन एकदम धरआ गे, मतलब, चाबो के एन्देर ननो बअर की एन बआ लगेन, एन्दरा ककड़ो हिको और बरचकी रई एंग्है एड़पा। और पहियर भी मा बरचकानय, ओन्टा एंग्है पहियर बरचकी रहचा, आद बाचा कि एन्दरा ककड़ो हिको। पता मला, ईद एन्दरा गे एकसन ती बरचकी, एकसन ती मला। बाचा ख़ने एन बाचन कि मला इन्द्रिम ककड़ो हिको एन उइयोन बाचन। तले उइयन बाल्टी नू सजार की और मंडी धरचकी रएन और बाचस कि एंग्है भाईस कि तोर अस्तान जगह लेगा बाचस। आस एंगन बाचस कि मंडी अम्बर की आधा ओंडकन और आधा मंडी अम्बर की एन केरकन। चाला हिको तो रओ और धर्मेस हिकदस तो जलूर रओस और एंगन एरोस भैर माखन सपना चिओ, अगर इन्द्रिम चिओ एंगन, जलूर तो चिओ इन्द्रिम एंगन, आद खुल के चिओस बअर की एन सोचआन। तले एन बेडरा कालोन बअर की अस्तान नू प्रणाम नंजान तो बआ लगी चाला सवाल चिआ लगी, बेटी, नीन बेडरा कादी एंगन अम्बर की, नीन अम्बय कालय बेडरा, नीन एन्देर गे बेडरोय, कभी अम्बा बेडरा, निंग्है जानकारी चिआ लगेन, एन ककड़ो लता बरच, ककड़ो लता ती बरच केरेन, एका तरते ही बरच केरेन, अदिन तेंगोन, एन पच्छिम तरते बरच केरेन, सिरा सितन ता चाला अयो इन्ना परगट मंजकी रई, हुरमी तरा का लगी, तले राँची तरा एन्देर पद्दा बअनय। सुंदर नगर। सुंदर नगर पद्दा। हेहल राँची। सुंदर नगर हेहल। राँची। हेहल राँची नू बरचकी रहचा आयो, तो एंगा गे ए मानिम चाला अयो, चितरंजन धरम बाबस बाचस कि इन्ने कत्था रई बरय नीन बाके बाचस, तो एंगा गे लगिया कि प्रोग्राम गुटी उपास उठे, उपास गुटी टुटबना रई होते बअर की एन सोचान मा तिंगचस पूरा, तो एन चइल केरान। एक जिया लगिया कि एंगा खुश लगिया, तो एन चइल केरान। कामन भी अम्बर की एकसानुम एंगा गे खुश लगिया, तो एन के चइल केरान। फिर केरान तले असन एकासे केरान, अन्ने लेखा एंगा गे आयो बाचा, निंगा गे एकासे इत्तियन गाड़ी ती और केरान, आयो गर एन इन्ना कायरो धरतीन ती पुष्पा आयो गही अदी गही भी शक्ति रहचा कि पावर रहचा कि अदी गही रूप ती एदाचा, कि एंग्है रूप ती एदाचा, अदिन बल्लोन तेंगा। एन चाला अयो हिकेन और धर्मे हिकेन बेटी बअर की बाचा और ओन टेम्पो रहचकम होतई और केरकम और अन्ने लेखा आयो एकदम ताबीज मतलब एन्देर रोकेट एदाचा, चाला अयो गही, सच गही, चांदी गही एदाचा, अउला एंग्है विश्वास भी मा लग्गी रहचा, एन्देर गे मा लग्गी रहचा, कह के एंगा गे मला विश्वास मा लग्गी चा, तब बाचान एंग्है जियन सोचान कि ईस बाचस कि इसन इन्द्रिम रई कि मल्ला, तो बआ लगदस कि ओन्टस कि इया उरखकी रई, तो एन सोचान कि मला नीकिम उइकनर जरूर होतई, एरा गे उइकनर। तो चाला अयो धर्मेस एदादस अइया रूप नू पूरा एदा लगी, तब बाचकम ए मोबाइल नू फोटो नतकम, तब बआ लगदम कि मला सच्चा हिको कि झूठ हिको, तो भी एंगा गे इनका लगिया कि मला मल्लो होतई। एन्ने बअर की सोचान, पर आ आली इन्ना भजन बिनती नन्ते बरआ लियई, जिन धरम बाबा गर, तो बरआ इज्जु बाचर तो एम केरकम भजन बिनती नन्ते, एम आधा किछन ती बरचकम तो चाला अयो, मानिम सचमुच आयो अदिन नुडचा चिच्चा, तुरात नुडचा, आधो घंटा मा लगिया होतई, नुडचा, उसका बाद नू और बरचकम एरादम तो हइयो मल्ला, आद इन्ना एन्देर नुडरा, आयो बाचा, एन मा एदोन बार बार बेटी, काहे मा एदोय आयो, एन एदोन बेटी होरमेन एदोन, निम्है चांदी गही रूप नू चिचका चान, एका उपास पियास ननर की बरचकादर, सचमुच गही उपास पियास ननर की बरचकादर, तो निमा होरमिन चिओन बेटा, इन्ना होआ बअदस तो एन बाचकन कि मला, एन लोभ नन्दय कि लालच नन्दय कि एमा गे चिअदय होआ गे, मा होओम बाकी मा धरचकम एम, मला छुआ मा छुचकम, ना एम फोटो खाली नतकम और एम बरचकम तो सचमुच गही जिया नू खुशी लगिया। तब बाचकम कि और अर्जी बिनती, होरमी प्रार्थना गुट्ठी, भजन बिनती नंजकम। उसका बाद नू बअनर कि इस्ते उरखी आयो रई, इवंदा शक्ति रई, बअर की बअनय, ते एमा गे लगिया कि इवंदा खुश लगिया। आ कत्थन इन्ना एन बीजा लगदन निम्है बीच नू बरअर की धर्मे, एंग्है गे इन्ना चाला अयो बाचा, ए दिन निंग्है बेटी, ई चाला अयो गही धर्मेस गही शक्ति, एकसन इन्ना गोटे राजी नू, इन्ना परगट मना दस दूरा दूरा कुदा कुदा, और राजी राजी कुदा दस, ई राजी नू समाज गही बीच नू बरओर, तबा होओर, होरमर एड़पा नू कुद्दोर, पल्ली नू कुद्दोर, इन्ना अरखी झरन नशा पानी झुमुर झुमुर बेचनर, इन्ना उलखनर, इन्ने अम्बा, एन बअदन कि धर्मेस गही, उन्दुल भी, उन्दुल भी, बिफे अउला गही, उल्ला आयो टाइम चिआ लगी, और एन बअदन होरमर बरा। अगर बहरी भी मा चिआ तो झंडा मल्ला, तो नेकसान आयो गही कडरका ननादम असन ओन टिप्पा चिओन। तो चाला अयो रई एंग्है भुसभुसरार के जिया नू टंगा गे टंगा गे एकदम बरआ लगी इन्द्रिम भी मल बरो बेटी, एन चाला शक्ति चिआ लगी। सच्चा हिकेन बेटी, एन्देर बओन बेटी, आ कत्थन एंग्है मानो, जलूर मानो, एन्देर बओय बेटी, आ पूरा मानो, एन बरचकेन, एन शक्ति लेके बरचकेन। सच हिके दी, सच सवाल चिअय, बेटी ठीक रई, निंग्है गे माथा नू कभी मोड़रार की, कोरार की एड़पन कोरके, अन्ने लेखा निंग्है शक्ति बरो बेटी। ई शक्ति एकसते बरचा दिन मेनय चाला अयोन, ई शक्ति एकसते बरचा, मानिम एंग्है शरीर नू, इन्द्रिम एंग्है कड़मा नू बरचा, कंधन बरचा, कभी दर्द मा बरो, एकला हूँ मा बरो, पर एंग्है इन्ने कबर बरचा, बर कुल बजा लिया, और एंग्है कर्मा नू उजाली एन्देरगे कि एंगा गे निम्बस इन्ना अरखी चाला ओंडकादस, इकला मा ओंडदस पर इन्ना ओंडकादस तो एंगे दरद चिओन, निंगन सजा चिओन बाचा, इमदा सजा चिओ चाला अयो, होले एकासे निंगन सेवा ननोन बाचन, तब बाचा कि ठीक रई, निंग्है हुरमी दूर मनो कालो। तब दूर मंजा, तब एंगन अयो बाचा ठीक रई बेटी। निंग्है गलती सलती मनो, अगर खेड्डो ओसरो, अगर मेद नू अगर कड़मन लगो, कंधन लगो, तो चाला हिकदी तो नीन गुस्सा अमके मना, मल गुस्सा मनोन बेटी। कभी अमदा एंग्है दिस्तार हिको, अमदा खेड्ड ता हिको, एंग्है मूलिन ता हुरमी चाला अयो दुख तकलीफ हुरमी दूर मंजा केरा, हुरमी खंडरा ठीक रई। जय चाला अयो, जय धर्मे। निंग्है विश्वास भरोसा ननर की निंग्है एकअम दूरा नू कुद्दोन, काय गो दूरा नू कुद्दकी रई बाचन, तो पाँच गो दूरा नू कुद्दके रएन। पाँच गो दूरा नू पहली बार निंग्है ई पद्दा नू कोरचन और दव लेखा होरमर गही आशीर्वाद दुआ चिओन। एकासे एरा बाचकन आर गही ख़ेक्खा नू इन्ना तीखिल नू दाना नू ओन्टा दाना होआ इस्ते दुकान नू दुकान नू दौड़न नू दौड़न नू दौड़न रई तीखिल। अब दुख हुरमी भोंगो बेटी, होरमर गे भोंगो, दव लेखा भोंगो, दव लेखा खंडरो, दव लेखा छिंडो, ठीक रई। इमदा निंग्है चाला धर्मे सच चिरी दत पूरा ननके चिके, ठीक रई बेटी, निंग्है खुश रखे, शांति चिके, आशीर्वाद चिके। तो दोस्तों, देख रहे हैं किस तरह से शांत स्वभाव के धर्म ककड़ो का जो स्वभाव होता है, कितने शांत और प्रिय, कितना अच्छा है और कितने सुंदर तरीका से मैं अपने हाथों में लेके आपको दिखाने का प्रयास कर रहा हूँ। आप लोग देखिए, विश्वास कीजिए और टीका टिप्पणी मत कीजिए। अगर आपको विश्वास नहीं लगता है तो आप विश्वास मत कीजिए, लेकिन जिसने विश्वास किया और विश्वास करके पूजा पाठ प्रार्थना कर रहे हैं, उसके जीवन में अच्छाई और उनके घर परिवार में सुख शांति मिल रहा है। तो आप लोग ज़रूर से ज़रूर ध्यान दें और अपने धर्म कर्म के लिए आगे आके प्रचार प्रसार में मदद और सहयोग करें। जय सरना। ती तीना पावर बरचा आस गही मानिम एन बहुत बहुत आस गही भी धैनबदन कि ए कत्थन मेना गे एन बीच बरअर की बीजादन और धर्मेस गही नामे ननर की ईस गे एकसन काला अच्छे मा चक्खो। एन्देरगे कहके एंगा गे बहुत खुश लगिया। इन्ना मला पहले बार भी, फर्स्टे बार भी ईस गही भी एंग्है एड़पा नू इन्ना भक्ति मा ख़क्खरकी रहचा। आ बारी ईस एंग्है पद्दा नू बरचका रहचस बाबस, जितेंद्र धर्म बाबस, और बरअर की आस एंग्है चाला टोंका नू बरअर की ओन टिप्पा अम्म चिच्चस और जलूर होतई आस, आस गही एन बलकी रहचन धर्म बाबस रहचस अदिन। पर आस उल्ला बरचस आस इन्ना बाचस कि नेकआ हूँ चाला अयो मा बरई एड़पा नू परिवार नू दुख तकलीफ रई, अदिन चाला अयो गही याद मा नन्दर, नीम चाला अयो गही बअर की तीन बार गोहरा के बाचस आस। इन्दन बाचस कि चाला अयो, चाला अयो बअर के तीन बार बाचस। आ कत्था नू एंग्है आयो बाचस, सचमुच गे एंग्है जिया नू कोरचा आयो, एन बाचन कि हे चाला अयो, हे चाला अयो, हे चाला अयो बअर के तीन बार बाचन, पर आयो मला एंग्है गुना, एंग्है गुना, एंग्है बिना आयो एकसन उज्जोन। बेटी नीन एंग्है नामे नंजकी बअर की एंग्है समर्रा केरा आयो। और बाचा बेटी, नीन ख़न्ने मुन्धर की एकअम आयो गे बिनतिन मनोय, प्रार्थना मेनोय बेटी, एकअम जिया नू चाला अयो रओ, नेख़य मा हटरो, इन्ने लेखा शक्ति आस गही नामे गोटे राजी नू चमकदा तेदा लगदस, इसले एन शिकायत गही नन्नर नेकिम भी मला आस वीडियो कमदस अन्ने कमदस ने मला बेटी निंग्है हुरमी शक्ति बरचा, आस गही बरो शक्ति बरचा, और एंगा गे इमदा अकय दव लेखा चाड़े नू इमदा बात उइया गे, कत्था उइया गे, एदे ककड़ो लता चाला अयो गही एंग्है गे लतरा भी एदाचा, एकासे उरखेन कोरेन बेटी, अन्ने लेखा निंग्है सकल रूप नू एदाचान। मानिम एंगन एकसन कुद्दोय असन कालोन चाला अयो बाचा। मानिम ईस गही नामे नू धरम बाबस गही ख़ेक्खा जोड़ार की एकसनुम कभी माथा नू आयो चाला अयो कभी ध्यान एंग्है भटका लियास। पर धर्मेस इन्ना ईस गही प्रवचन एंग्है कोरई कली दिमाग नू कोरई और घुसियारी। इसले एन बअदन कि बेटी नीन अम्बय मोधराय, इसिन अम्बय मोधराय, पर कभी कभी एनिम भूल मनदन मोधरदन, तो मल मोधरोन गलती मंजा अदिन क्षमा ननके। हे बेटी, इमदा निंग्है चाला अयो इन्ना बरचकी रई। दव लेखा खुशी उल्ला और अक्कुन बेका बरे मेखेन आ बारी बरदस। और बरअर की मानिम चाला अयो गही चाल चिआ लगी अक्कुन जितेन धरम बाबस बरचकादस, आस गही बार बार नामे होता लगी, एन्देरगे होता लगी अदिन मेनो। आयो सवाल चिओ, सच हिको दई ताड़ो, बेटी एन चाला आयो हिकेन, ईस ख़ेक्खा नू एकासे नोड़ार की बरचकन, एन्ने लेखे बरचन बेटी, एन्ने लेखे नोड़ारियन, अन्ने लेखा एंग्है दुख और तकलीफ इन्ना हुरमिन नोड़ियन, अन्ने लेखा ईस गही एंग्है परबतन बरआ की एंग्है कोइछा नू इय्यम दिम बरचा। एन्ने लेखा एंग्है शक्ति चिच्चा चाला आयो धर्मेस गही ई रूप नू बरअर की बेटा रूप नू हिकेन आयो खड़ा रइन बेटी। कभी शक्ति ती, पावर ती, बल ताकत ती निंग्है इय्या शक्ति रई बेटी। इकला हूँ निंगन बेटी पोल्लन अम्बा बअर की बरचकी रई, एन्देर गे बरचकी रई, चाला आयो सवाल चिचकी रई बेटी। सवाल जवाब अपन ईस गही एन ख़ेक्खा जोड़अर की आशीष बिनती ननेन, प्रार्थना ननेन। इसके लिए भी बहुत बहुत धन्यवाद धर्मे बबस गही दव लेखा इन्दा बअर की जय धर्म, जय चाला आयो, जय धर्म। तो ये पुना उराँव हिको, ईद सुंदरनगर हेहल राँची नू किरकी रहचा, असन मेइका रहचकम। सचमुच इदी गे हूँ अस्तिकलिम शक्ति ख़क्खरा और असन एरर किम बरचा और असन धर्म ककड़ो गही जो लाता रई, आ लाता हूँ प्रकट रूप नू मंजकी रई, अदिन एंग्है वीडियो नू एदसकादन और असानुम इदी गही आवाज ख़क्खरकी रहचा और असानुम जो एन बाचकन की इस टाइप की नना तो निमा हुरमी बीमारी समारी दे तरकोटी मनो बअर की एन तिंकन एन्नेम नंजर और ईद जब एड़पन बरचा तो एड़पा के बरचा के बाद नू ककड़ो बरचा तो ईर हुन्ने विश्वास गुट्ठी मा नना लियर एड़पन ता आलर बारा एकासे बरचा मन बरचा बअर की, फिर लास्ट नू जब ईर बेडरा हेलरर तो भरमाखा लगभग मान खंदरा चिच्चा। अदी बाद नू एंग्है सन हूँ मिस कॉल किरकी चा चार बार, लेकिन एन हूँ पोलकन रिसीव नना। तो इन्ना मुड़मन ती जो बिरसा धर्म भाईस बरचका रअस आस हूँ बओन की इन्ने जिस्त नम्है चमत्कार मना लक्की रई या चाला आयो खुद बरआ लक्की रई, तो नीन या एन्देर सोच विचार नन्दय और एन्देर संदेश चिआ बेद्दय कुँड़ुख़ समाज, आदिवासी समाजन। जय धर्मे। जय धर्मे। इन्ना नम्है कुँड़ुख़ समाज नू इन्ना ई चमत्कारी जे बरआ लक्की रई, सचमुच नू नम्है इन्ना ईद नम्है पुरखर गही ओन्टा चुनचका नम्है धरम हिको। और एंगा लगी ई धरम नम्है एकल मल मेटरो, से ले नमा गे ई धरमन इन्ना नमा विश्वास ननर की ही चलरना रई। इन्ना नम्है धरम विश्वास ननर की इन्ना चलरकन ती नमा गे बहुत कुछ समाज नू बढ़त मनो और फायदा ख़क्खरो। से ले एन बआ बेद्दोन कि इन्ना होरमत नम्है जते भी कुँड़ुख़ भाई बहिनर रअदर, आयो बाबर रअनर, आर होरमर इन्ना कम से कम बिफे गुल्ला नू समय चिअनर नेका और समय चिअर की इन्ना नम्है समाजन आगे बढ़बआ गे इन्ना एकजुट मन्ना गही बहुत जरूरी रई। काल की इन्ना नम्है समाजन इन्ना आलर एन्देर सरना मन्नर, एन्दरा हिको, एन्दरा मला बअनर दरा इन्ना तुच्छ नन्नर, लेकिन इन्ना नम्है धरम लेखे इन्ना एका समाज गही धरम सच्चाई नू मल्ला। इन्ना सच्चाई गही चलते नम्है इन्ना एड़पा एड़पा नू दूरा दूरा इन्ना कुद्दा लक्की रई नम्है समाज गही इन्ना चिन्हा एदआ लक्की रई इन्ना सरना आयो कि इन्ना एरा कुँड़ुख़र गही मइय्याँ एवंदा विश्वास रई, कुँड़ुख़र गही एन्देर धरम हिको, अदिन इन्ना एदआ लक्की रई इन्ना चाला आयो धर्मेस बाबा, इन्ना दूरा दूरा काला काला होरमर गही एड़पा नू इन्ना दिस्तार चिआ लक्की रई। लेकिन भी इन्ना आलर मजाक उड़बअनर नम्है आलर इन्ना उक्कु नम्है आलर मल सोचआ लगनर कि इन्ना एन्देर नम्है समाज, नाम एन्देर जाइतत हिकदत, नाम एन्देर मानदत, इदिन इन्ना उट्टी नम्है कुँड़ुख़र इन्ना उट्टी दिमाग नू मल सोचआ लगनर। और इन्ना एड़ो बेड़ो मना लक्कानर, अरखी झरा ओना ओना इन्ना नन्ना तरा बोंगालनर, एका तरा चमकतार इथरी, चिकन इथरी अतरम कानर, लेकिन इन्ना नाम मन्ने मास गही मूली नू मनु आलत नमा, इन्ना मन्ने मास दिम नमा गे हुरमी चीज ख़क्खरो। से ले इन्ना एन बआ बेद्दोन कि इन्ना नम्है पुरखर गही मन्ने मास ती पूजा नन्ते बरचर, और इन्ना नमा मन्ने मास ती हूँ पूजा नन्ते काना रई, और अदिगे नम्है इन्ना जिनगी बितओ। इन्ना धर्मेस चाला आयो इन्ना नमन जरूर होरमारिन अलग-अलग जात छिंडका रअदस। इन्ना एरा जोल्हा रअनर, क्रिस्तान रअनर, कुँड़ुख़र रअनर, तिल्ली बनिया हर किसिम रअनर, लेकिन होरमर गही रूप ओन्टम रई, लेकिन जात जरूर अलग रई, होरमर गही धरम अलग रई। इन्ना से लेके इन्ना ओड़ा ख़ाख़ान एरा, इन्ना ओड़ा ख़ाख़ा हूँ होरमी गही दुख हेड्डे रई, लेकिन अदी गही पंख अलग-अलग रंग गही रई। आरिन हूँ इन्ना धर्मेस चाला आयो इन्ना आरिन हूँ जरूर अन्नी पंखन हूँ इन्ना छिंडका रअदस, होरमर गही जाइत अलग-अलग रई। से ले इन्ना नमा गे इमदिम भी धरम बदली ननोत, लेकिन इन्ना धर्मेस चाला आयो नम्है धरमन कभी स्वीकार मा ननोस धरम बदली नंजकन ती। इन्ना अंतिम नू नमा गे चाला आयो गही खेड्डे नू नमा गे काना लग्गो। इन्ना नेह मनी ईरकी रई नमा धरम इन्ना बदलोत दरा नमा बओत कि ने धरम बदली नंजकन इन्ना चाला मान मनदन बओय, लेकिन आ चाला निंग्है एकसन हूँ मल कालो, चाला अड्डा नू निंगा गे हुरमी कुछ ख़क्खरो और चाला गुसन नू निंगा उन्दुल बरना लग्गो। ला इवंदम बअर की होरमारिन जय धर्म।